भादरी वारी दूजी रो, जद चंदो करे रे प्रकाश। रामदेव बण आवसूं, थोड़ो राखीजो विश्वास। नरसिंह अवतार हुआ था हिरण्यकश्यप को मारने के लिए। प्रभु राम ने अवतार लिया था रावण को मारने के लिए। भगवान कृष्ण का अवतार हुआ था कंस को मारने के लिए। और बाबा रामदेव जी का अवतार हुआ था भेरू। दड़ियां रमता रामदे मन में कियो विचार, अरे भेरू रे भय कारणे दुख पावे नर नार। आप सिधाया एकला कोई न संग में साथ, अरे वन में धूणी तापता गुरु मिलिया बाली नाथ। और ये भजन मैं राजस्थान नहीं, हिंदुस्तान नहीं, अपितु पूरे एशिया, एशिया से बाहर भी अगर पूरी दुनिया की बात करते तो बाबा का ये भजन बहुत ज्यादा चलता है। और संस्कार चैनल पर प्रतिदिन, मैं आप लोगों को एक बहुत ही खुशी की बात बताता हूं कि जो मुंबई से संस्कार चैनल रिलीज होता है, संस्कार चैनल पर सबसे पहले राजस्थानी भजनों की शुरुआत मेरे पिताजी ने की थी, स्वर्गीय रामनिवास जी राव साहब। और उनकी कैसेटें आप पिछले 50 सालों से सुन रहे हो, चाहे राजा मोरध्वज हो, चाहे राजा भरतरी हो, चाहे कृष्ण मणियारा हो, चाहे बाला चूंदड़ी हो, चाहे राजा हरिश्चंद्र हो, चाहे माँ की ममता हो, चाहे बाबा रामदेव जी की जन्म कथा हो, चाहे समाधि कथा हो, चाहे बाबा रामदेव जी रो ब्यावलो हो। राजस्थानी भजनों की सबसे पहले शुरुआत संस्कार चैनल पर मेरे पिताजी ने की थी और सबसे पहला भजन भी बाबा रामसा पीर का ही था। और यही भजन आप संस्कार चैनल पर प्रतिदिन देखते हो। मीठी मीठी ताली बजाएगा और सभी साथ में आनंद लीजिएगा। खम्मा खम्मा वो म्हारा रुणिचे रा धणिया। बजाओ ताली, आप दोनों हाथ उठाकर। बोलिए जी, बोले घन अवतार की। बहुत अच्छे, मजे से रहो। खम्मा खम्मा म्हारा रुणिचे रा धणिया। अरे खम्मा खम्मा हो म्हारा रुणिचा रा धणिया। थाने तो ध्यावे आखी मारवाड़ी हो जी आखो गुजरात हो। ये बात थोड़ो सुण भी लिया करो। कठे होती ने कठे आन पड़ी म्हारी हेली। खम्मा खम्मा वो म्हारा, थाने तो ध्यावे आखी आखो। माल जी रा कुबेरा। खम्मा खम्मा हो बाबा रुणिचा रा धणिया। बहुत अच्छे। पेलोड़ो परचो पिता अजमल जी ने दीनो। पेलोड़ो परचो पिता अजमल जी ने दीनो। पेलो पेलो परचो पिता अजमल जी ने दीनो। पेलो पेलो परचो पिता अजमल जी ने दीनो। कूंकू रा पगिया मंडाया धणिया जी, कूंकू रा चरणी मंडाया धणिया, अजमल जी रा कुबेरा। खम्मा खम्मा हो बाबा रुणिचा रा धणिया। ओ थाने तो ध्यावे आखी मारवाड़ी हो जी आखो गुजराती हो, अजमल जी रा कुबेरा। अरे खम्मा खम्मा हो बाबा रुणिचा रा धणिया। दूजोड़ो परचो माता मैणादे ने दीनो। दूजोड़ो परचो माता मैणादे ने दीनो। दूजो दूजो परचो माता मैणादे ने दीनो। दूजो दूजो परचो माता मैणादे ने दीनो। उफणतो दूध ढबायो धणिया जी, उफणतो दूध ढबायो धणिया, अजमाल जी रा कमरा। अरे खम्मा खम्मा हो बाबा रुणिचा रा धणिया। बोलिए बाबा रामदेव जी महाराज की। जय हो, जय हो। तीजोड़ो परचो रूपाधरी जी ने दीनो। तीजोड़ो परचो रूपाधरी जी ने दीनो। तीजोड़ो परचो रूपाधरी जी ने दीनो। तीजो तीजो परचो रूपाधरी जी ने दीनो। कपड़ा रो घोड़लियो उडायो धणिया जी, कपड़े रो घोड़लियो उडायो धणिया, अजमाल जी रा कमरा। अरे खम्मा खम्मा हो बाबा रुणिचा रा धणिया। ओ थाने तो ध्यावे आखी मारवाड़ हो जी आखो गुजरात हो, अजमाल जी रा कमरा। हो खम्मा खम्मा हो बाबा रुणिचा रा धणिया। चौथोड़ो परचो लाखू बिणजारा ने दीनो। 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 मिश्री रो लूणी बणायो धणिया जी, मिश्री रो लूणी बणायो धणिया, अजमाल जी रा। अरे खम्मा खम्मा हो बाबा रुणिचा रा धणिया। पांचवो परचो पांचू पीरा ने दीनो। पांचवो तो परचो पांचू पीरा ने दीनो। पांचवो तो परचो पांचू पीरा ने दीनो। पांचवो तो परचो पांचू पीरा ने दीनो। मक्का सूं कटोरा मंगाया धणिया जी, मक्का से कटोरा मंगाया धणिया, अजमाल जी रा कमरा। अरे खम्मा खम्मा हो बाबा रुणिचा रा धणिया। हरि रे चरणा में भाटी हरि जी यूं बोले। हरि रा चरणा में भाटी हरि जी यूं बोले। हरि रे चरणा में भाटी हरि जी यूं बोले। हरि रा चरणा में भाटी हरि जी यूं बोले। पाना रो बीड़ी थी बणायो धणिया जी, पाना रो बीड़ी थी बणायो। अजमाल जी रा, अजमाल जी रा। कवियों ने कितनी सुंदर बात लिखी कि बाबो बाबो मैं करूं बाबो कितनी दूर, बाबो बाबो मैं करूं बाबो कितनी दूर। लेकिन फिर थोड़ी सी बात लिख दिया कि ईमानदार के पास में और बेईमानों से। और सभी मीठी मीठी ताली बजाते हुए मेरे साथ में। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो मेल आवे। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो मेल आवे। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो भेळो रे। जोई जोई ध्यावे ज्यारे।